कुलदीप, कुलदीप रे। शर्म आवै तन्नै किमे? भाई, इसा के कसूर कर दिया जो तन्नै मेरे थप्पड़ मारा? अरे कसूर भी कोनी करया के? हर रोज तो मेरे पै पी लेके जा तू, अर फेर भी उस बलबीर पै के ल्यावै है? क्यों? मैं देऊं कोन्या था तन्नै, अक नाटूं हूँ? अरे के बात हो रही है? मन्नै जरूरत थी भाई। के जरूरत पड़गी भाई? अर कितने की जरूरत थी? तू 10,000 रुपये उस पै लेके आया, 10 जने खड़े थे मेरे धोरै, अर बीच रास्ते में टोक दिया। के इज्जत रही मेरी? तो फिर मारण का कौन सा मतलब था भाई, आराम तै ही पूछ सकै था। माँ, हर बार कहूँ हूँ राम तै इसनै, 70 बार कह ली, लेकिन फेर भी कोनी मानता यो। हाथ तो ठाणा ही पड़ेगा। कुलदीप, तू ले आया था तो तू म्हारे ती बता सकै था भाई, के तेरे भाई तै बूझ लेंदा, के तू तेरी माँ नै कह देंदा। अरे भाई सोमबीर, तन्नै भी इस पर हाथ नहीं ठाणा चाहिए था। तो बाबू और के इसकी पूजा करूं? तीसरा दिन का काम हो गया इसका। तो थारे बराबर का हो रहा है, जरा पी ले भी आए तो समझा देंदा आके ना। तै चुप रह, बीच में ना बोलै, म्हारे भाइयां की बात सै। कड़ै आड़ै बीच में चोंच छेड़ै है, तमने तो बिगाड़ राख्या यो। हाँ, बिगाड़न की के बात सै भाई, काम करण तो लाग रह्या जिसा बणै है उसा। एक दो आने फालतू के कमावै सै, गाम नै मोल लेण नै हो रह्या जमा ए। माँ, के काम करै है, घर का कोई काम करता हो, पढ़ाई लिखाई खातर जावै है, और ये काम करेगा, 10,000 का के करया भाई तन्नै? अरे तो पढ़ेगा जिबे तो लागेगा, घर में बैठे नौकरी मिल जाएगी। 10,000 की कौन सी किताब आवै है, एक बार पूछ तो ले, म्हारी तो कदे कोनी आई माँ। कॉलेज की फीस भर दी माँ, और दो मेरी ड्रेस ले आया था। के बात भाई? अरे के बात रे? पिछले महीने तो भरी थी रे, मेरे पै ले गया होगा 1 लाख रुपया, वे कित गए? और 10,000 की कौन सी कॉलेज की फीस होगी भाई? सौ काम हो है, तन्नै सारे बता के कराया। बात है, तेरै शर्म सै थोड़ी बहुत है, हम खड़े हैं बे। तुम बाबू इस थारै शर्म होगी ना, तम पूछ ल्यो, थारी औलाद होगी। तड़कै किमे बिघन करया ना बाबू, तम न्यू कह द्योगे, बड्डा भाई था, तू समझावै रे। कोई बात कोनी, बूझ लेंगे। अरे भाई, हाथ नी ठाया करते, ठीक सै? ठाया करते। किमे अच्छा कर दो तो भुंडा, ना करो तो भुंडा। आदमी करै तो करै के? ओहो, रहण दे, इसा कोनी तो बड़ पीपल बड़। हाँ, तो ताम ही कर लो माँ। कर लेंगे ना। दिव्या, तू सोमबीर नै कोनी समझा सकदी के? क्यां तै इतना खुला छोड़ राख्या तन्नै वो? ले हो छोरा जिते पटदेसी मार दे सै, क्यों बेबे? आगा खावै सै वो। थारै आगै के माँ मन्नै कही कोन्या कि बराबर का हो रहा, हाथ कोनी ठाया करै। लुगाई चाहवै ना, तो आदमी पै वो काम करवा सकै सै, जो सपना में भी ना सोचै। फिर तो सै कोनी इसी दिखै। लुगाई की ना मानेगा, तो किसकी मानेगा बेबे? मेरी मत कहो, तू किसी सै अर किसी ना। अपणे बेटे नै देखो, जो थारी कोनी मानदे, तो मेरी क्यों मानेंगे? मेरा तो बेटा इतना था, जितना तू ना आई थी, ठीक सै? तेरे आयां पीछे वो तेरा हो लिया पूरा, माँ का ना रह्या वो। माँ, कोनी मानै वे मेरी बात, और जै किमे कह भी दूँ ना, धमका दे हैं। मन्नै तो साची बूझै ना, आप डर लागै है। 4 साल छोटा सै, 4 साल छोटा किसनै कह्या करै? आंधी ले अर उसका बिटोड़ा सा थे दे सै, 2 मिनट लागै सै। तो माँ थम ही समझा दियो उसनै, मेरे बस की बात कोन्या। जै मैं समझाण चाली ना, उल्टा मेरे ऊपर ही हाथ ठा देगा। 2 दिन बोलणा छोड़ दे, आपे गज बरगा हो जाएगा। हाथ किस तरह ठा देगा वो? लुगाई चाहवै ना तो आदमी नै दाब सकै सै। देख माँ, मैं बात कहूंगी तो तू भी मेरे ऊपर छो में आवैगी। ना, कोनी आऊँ। तो तेरा बेटा ना ठीक ए कहवै है, एकला कमाणिया है वो, और इतने खर्चे, और 10 दिन में उसनै कॉलेज की फीस चाहिए। अच्छा, या बात सै, छोरा छोरा कोनी, बहू भी छोरा का मैं बोलै सै, फिर तन्नै के लाग रही हूँ मैं सिखा पैडी करण नै? के सिखाओगी तू उसनै? जो बात सही सै ना, वा बात कहूँ मैं थारै आगै। अगला मेहनत करै रात दिन, फालतू और एक नहीं। जना उड़ै आवैगा तो छो नहीं आवैगा उसनै। उसके माँ बाप बैठे हैं इबे, ठीक सै, इबे दादी ना बण रही, बहू सै ना तो बहू की हद में रहो। ठीक सै, टाल करूंगी कहने की। टाल करूंगी, उसनै कोनी समझांदी, अक ना मारया कर, कोई बात कोनी, खेलण खाण के दिन सै, और के बूढ़ा होके खाओ पियोगा वो? मन्नै नू बता दो, सब्जी के बनाणी? मन्नै काट के बणा ले सब्जी, देख ले किमे, किमे कोनी। मैं तो भजनां में जाके आऊँ। माँ। हाँ बेटा। ब्याह कर लिया मन्नै। अच्छा रे, जमा ए सुथरी बहू ल्याया सै भाई, तो जमा ए चांद का टुकड़ा लेके आया सै। हाँ रे, तन्नै जिक्रा तो कोनी करया कदे भी, अक मन्नै कोई बहू पसंद कर राखी सै? जिक्रा के करणा था माँ, या इब तेरै आगै खड़ी रै। ना वो कह्या करै कि सरप्राइज सुरप्राइज के होया करै? अच्छा, वो दिया सै। हाँ, नू लगा ले ले। न्यू कह्या करै, हल्दी लागी नै फटकड़ी, अर गधे सी बहू पटाकड़ा सी आगी। पटाका सी। हाँ माँ। हाँ, फिर नू इसका मुँह कानी देखी जागा, ये बतला तो ले। मुँह कानी तो देखूंगा, देख कितनी सुथरी है या। अरे, या बात तो मन्नै भी कह दी। अच्छा बेटी, कौन सा गाम सै थारा? सोनीपत। हे बेबे, अर दूर तै ल्याया सै तो। हाँ माँ, वो इलाका तो ऊँ भी सुथरां का है, उड़ै सारी छोरी सुथरी है। अच्छा ठीक सै, हांसिए तो बाद में, मैं न्यू कहूँ सूं, जो सोमबीर आ जा ना, घणा मत बोलिए, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, तन्ने बेरा है उसका। अर बेटी, तू भी घणी दिमाग पै ना लिए, जो किमे कह दे तो। ठीक सै। इसा ए सै मोटा दिमाग, खेतड़ी है सनी में। अच्छा, ये भीतर नै भी तो चालो, आड़े गाल में बात, खड़े खड़े करोगे बात। चलो। चल। बहुत गर्मी है जी उरे तो। गर्मी तो लागैगी, कितने हैवी कपड़े पहर रही है। हाँ, और ऊपर तो फिर आड़े लाइट भी कोनी। फिर इन्वर्टर वगैरह टिकवा लो इब तो। अरे आ जाया करे लाइट, आ जावेगी। आ तो जाया करे, लेकिन जब लाइट चली जावे, जब क्या हाल होवेगा? और मन्ने तो गर्मी में रहण की आदत कती कोन्या, देख एलर्जी भी होगी। एक बात बताऊं, इब तू ना ये कपड़ा पहरण की आदत डाल ले, क्योंकि ये कपड़ा तन्ने इब कंटिन्यू पहरना पड़ेगा। तो कपड़े तो पहर लेवे इंसान, कम तै कम हवा में तो रहवे। इब बाहर पड़े इतनी धूप, भीतर पंखे नी, लाइट नी, तो मैं नू क्यूकर रह लूंगी? डट जा एक हफ्ता और, फिर एसी लगवा दूंगा। हैं? है की थी? ठीक सै। और कह दिए माँ नै, कदे शुरुआत में सारे रीति रिवाज करण की सोचै, मेरे तै घणा काम नी होवेगा घर का। रीति रिवाज कित हो गया, काम कित हो गया? कामां में रीति रिवाज होया करे। जब ये बाड़ देगी रसोई में, आज मीठा बणा, आज तीखा बणा, आज हलवा बणा। ओए, तू चिंता ना करे, माँ है ना, इन सब चीजां में कती माहिर है, और वो आपे बणा के खुआ देगी तेरे तै भी, ठीक है? पक्का? हाँ। और मन्ने उसके बारे में तो पूछे कोन्या, आपके भाई की बहू भी तो है, वा के नाम था उसका? दिव्या। हाँ। वा भाभी है वा मेरी बड्डी। वा किसी है? सही है वा, बड्डी भाभी है, मैं तो हमेशा इज्जत ही करया करूँ उसकी। ठीक सै, फिर तो काम तो माँ और वा कर ही लेवेगी, मन्ने इतना काम तो है ही कोन्या मतलब। तू तो अपना खाइए और बनाइए, आराम तै नहा धो के रहिए बस। ठीक है। इतना ही काम तेरा, ठीक सै? इब एक काम करो, या तो वो पंखा लियाओ हाथ तै हवा करण आला, अर या तो जाके ना इन्वर्टर लियाओ, मेरे तै नी रहा जावे इस गर्मी में। इन्वर्टर का के करूँगा, पंखा लियाऊँ हूँ और नूर नूर करिए जाऊँगा मैं। वो तो इससे कर दोगे, कर दो। हाँ, करवा ले। लग गया हवा। पागल बनाई जाओगी। पागल के बनाऊँ हूँ, गर्मी तो लग गई है मन्ने। ये तेरा इन्वर्टर तो मेरे तै बन के रहा कोन जावे। तेरे तै ना बन के रहा जावे, शहर में कितने मिले हैं, जाकर लिया। हाँ, लावांगे, थोड़ी था उस ले ले। इब ती घणा खर्चा था, रोज की तेरे शौक के पूरे होए मेरे तै तो। एक बात बता, माँ ही माँ तै मिले हम तो, और बाकी घर के गए कित? अरे उरे ही होंगे, बाबू काम जा रहा होगा खेत में, ठीक सै, आ जाएगा, ये आने वाला ही है। कती हार गई, किमे काम कोनी बन रहा मेरे पे तो। उरे क्यां तै बैठी रह? आसंग कोनी मेरी। दो-तीन दिन हो गए कहती नै, सुणा ही करो हो के? माँ दिखा ल्याओगी डॉक्टर कै, माँ दिखा ल्याओगी। माँ न्यारी नू कह, पीसे देओगे जद दिखा के ल्याऊंगी। दिए कोन के माँ ताई पीसे? माँ तै कोन दिए हैं, वे तेरे तै दिए थे, वे ले जा रहे हैं। वे दे दिए थे मन्ने माँ तै, मम्मा डॉक्टर कै जाणा है। नू बोली, हो गए मेरे पे खर्च। और सुनो, ये बनियान बनियान में ना हांड्या करो, वो छोटनी बोड़िया भी आड़े ही रह है। पहले वाली बात कोन रह रही, छोटा वाला भाई भी आया गया। कोई ना, वो तो मैं कर लूँगा यार, लाइट चली गई थी और पंखा हो गया बंद। सही नींद सी आ रही थी, खुल गई हूँ। थमने चोखी नींद आवे, अड़े नींद उड़ी पड़ी है, सारा घर का काम हो जा है, के हक कोनी पड़ा है? पहली तो माँ हाथ बटवा दिया करती काम में, इब तो जमा हाथ कोन लगावे। और ऊपर ते काजल, जै पाणी का गिलास भी अपना आप ठा के पी लेती हो कत्ती बिना। अरे अपना आगे तो बालक ए सै वा, अर तू समझाओगी जिब समझेगी, अर तू उसतै बड़ी है, अर तेरा तो फर्ज बना है समझाना। कितने प्यार तै समझा रहे हो, जण मेरी बात तो सारी समझ जाओ, और थारली बात भी मेरे समझ में आ गई। बीए कर रखी उसने, और जो बालक अपने घर तै पां ठा कै दूसरे के घर में बिना बताई आ जाए, लव मैरिज करके आ रही है वा, बालक कोन रह रही, और जो खाणा जाणे ना, वो करणा भी जाणे। तो इस बात ने तू मेरे तै क्यों बतावे है? मेरी के मान इस घर में? मैं नू बता रही हूँ, वो कुलदीप तो माँ बाबू ने सिर पे चढ़ा रखा है। या काम कोनी करदी, मन्ने थारे आगे बता दी, थम उसने सिर पे चढ़ान लाग रहे हो। अर कह दो ना माँ बाबू के आगे, देख छाणा मेरा बस की तो कोन्या। हालांकि माड़ा ना होया करे माणस काम तै, पर सारा इतना बोझ गेरना भी ठीक कोन्या। ऊपर तै मेरी आसंग कोन्या, और जब मैं ही ठीक हूँ तो सारा घर का काम मैं ही ना कर लूँ, ना मैं माँ ने कहूँ, ना काजल ने, और ना ये दुखड़ा मैं थारे आगे रोऊँ। स्याणी, बात तो तेरी भी ठीक सै, फिर यो सब तो झेलना ही पड़ेगा। जद लग यो छोटना काम नहीं लगदा। थाने के लागे, कमा लेगा यो? तो इतना कमाणा ही पड़ेगा। पहला तो खर्चा कोन था इस पे, इब तो इसका पेट के सेती एक पेट और जुड़ गया। ठीक सै, जे थम ही समझदारी आली बात करो हो, तो मैं थोड़ी ना किमे कहूंगी। चाहे यो कमाओ, चाहे ना कमाओ, थम कमान लाग रहे, माँ बाबू अगले ने सारण लाग रहे हैं, घर का गुजारा बढ़िया चाल रहा, और चाहिए भी के, लोग असाई तो हो कोन रही। बाकी हाँ, दाल रोटी टाइम पे मिल रही सबने। क्यों कोनी हो रही लोग असाई? अड़ोसी पड़ोसी बेरा तने के बात कहवैं हैं? इनका छोरा बहू भजा ल्याया, छोरी भजा ल्याया। आ गया। इनके घर के तो है ना। क्यों आ गया? मन्ने के बेरा कोन के चाल रहा गाम में? काल मेरे तै के कहो थे, मेरा बस के कोनी तीन तीन चार चार पेट पालने, कितना कमाऊं मैं? अब की बार तो मेरे कन तेल पानी के भी रुपये कोन बचे, भूल गए? कड़ै बचे फिर, मांगने पड़ रहे हैं। हाँ, तो मेरे तै क्यों कहो ये बात? मेरा आगे कह्या पार कोन पड़े। माँ बाबू ने कहो, और के कहो थारा भाई ने, अगला कमावे, और के कहो उसकी बन्नो ने। अच्छा, ये बन्नो गेला मैं बतलांदा सुथरा लागूंगा, तू कांदी सुथरी लागेगी। और उसका बाप, मेरा बाप आगे मैं के कहूँ? मानना है मेरी हो किमे? माँ तो जमा ए कोन सुने। तो क्यों, उसने तो छोटना छोटना दिखे है, बस वो लाडला है। इस घर का बड़ा बेटा मैं हो गया ना भाई, सारे काम तो तन्ने करने सै। उसका भरोसा तो किमे है कोनी। क्यों, उसने तो खाणा, सोणा और लोटणा और काढणा। मेरा आगे ना कहवे। जब बड़ा सै इस घर में, जिम्मेदारी निभावे तो निभा, जब ना निभाणी बस की तो अगला ने कह दे। सच का साथ हर एक इंसान बण्या करे। तेला ठा दिया गाड़ी का। के बात रै? किमे बात कोनी भाभी जी। फिर नू बिन बोले जड़ के ऊपर निकला है। अरे वो माइंड किते और घूम रहा था, कोन ध्यान दिया यार। सुणा दे, ठीक सै? माइंड घूम रहा था। के समस्या होगी? बता, म्हारे लायक कोई सेवा हो तो। भाई, थारा लायक तो कोई सेवा कोनी, बाकी तन्ने तो सारा बेरा है, क्यों मजे ले है मेरे? तेरे वाए बात कहूँगा मैं, भगवान ने मजे क्या खातर बनाए थे? कोई ना, ठीक है भाई, जिसकी किस्मत सुथरी चल रही हो ना, उसने तो बात आ ही जाया करे, और जिसके ऊपर पूरा घर का बोझ पड़ रहा हो, वो बात घुमाया करे। किस्मत में तेरी भी कोई काची कोन थी, इब बेशक किमे हो रहा हो। ठीक है। कोई ना। और बाकी नू कहा करे, फूट जा ना आदमी तो रेशा लिकड़ जाया करे, और दर्द में थोड़ा फर्क पड़ जाया करे। समझ गया मतलब? समझूं भाई तेरे दिल की मतलब जो बात हो ना बता देना तो दिल हल्का भी हो जाया करे। यार, के बताऊं तन्ने, घर में के चाल रहा है वो मन्ने ही समझ में कोनी आंदा। तो किमे बात भी होगी। मैं नू सोच्या करदा, छोटना पढ़ लिख के किमे लाग जाएगा। हाँ, पढ़ा है, बढ़िया पढ़ा है, तो बालक लाग भी जा, मेहनत करेगा तो मेहनत तो रंग लावेगी। लेकिन वो ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? नू किस तरह? बस कॉलेज में कोई आगी पसंद, उसके गेल फेरे कर लिया, घर आके बता दी, मैंने तो ब्याह कर लिया। थमने मतलब, थमने बेरा ही कोनी? अरे पहला कौन बेरा पटण दे है, सब डरे हैं। कदे घर क्यां ने बेरा पट जा, अरे मेरा छित्तर मारे। गलत करया भाई। और ईब सारा सौदा छोड़ के घरां बैठे हैं। सारा घर का बोझ मेरे सिर पर आ रहा। बोझ तो तेरे सिर पै आणा ही था भाई, थारे घर की मात उसकी ले है। बस फर्क तो यही बात का है। पाणी का गिलास भी कोन ठाण दिया करते उस ताईं तो। खेती तो सारी तन्ने पाली है, और तू ये करया करता। तेरा बाबू थोड़ा बहुत सहारा लगा करता बस खेत में। यो तो कदे ना, मेरे ख्याल तू भी कोन बेरा था किल्ले कौन कौन से हैं। अरे कुछ कोनी बेरा, कमा कमा के हार लिया मैं तो, हाथ टूट लिए। और ईब इस खातर भी कमाणा पड़ रहा है। तेरली बोड़िया नू कह है कि न्यारा हो जा। ईब बता, मैं न्यारा कुकर हो जूं रे? बड़े बुजुर्ग सारे कहते आए, अगर जै न्यारे नहीं हो तो ये गाम कोन बसैं। ये गाम न्यारे होके बस रहे हैं। और एक घर में दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, और न्यारे होंगे तो परिवार बनेंगे। या तो दुनिया की रीत सै, इसमें गलत ना कहंदी। बेरा है, एक कहानी मन्ने भी सुनी थी। अगर एक कीड़े के पीछे सारी लार लाग रही है ना, और वो पानी में जाण लाग रही है, और सारी कीड़ी पानी में पड़ के मरण लाग रही है, अगर जा एक कीड़ी लिकड़ के न्यारी चाल पड़े, तो सही रास्ता मिल सके। तू इतना ही ज्ञानी है, फिर इस कुएं में पड़ना जरूरी है, लिकड़ न्यारा। अरे मैं नू न्यारा लिकड़न की बात कोन कहंदा, यो गाम समाज न्यारा हो है। एक पूरा गाम में म्हारा ही परिवार इसा था। ईब लग नू कहा करते, वे देख माणस, वे भी हैं, दो भाई हैं, दोनों कट्ठे रहे हैं। जिसका लाल लुगड़ी आ जाने, जिद ये एक आया हूँ अपने। ठीक सै, थारी सध रही थी कि थारा लाल लुगड़ी वाली आ कर रही थी। चलो, मैं समझ गया तेरी बात, तू क्या कहना चाह रहा है। राड़ तै बाड़ अच्छी हो है। कोई ना, करांगे यो काम भी। मान ले काल नै बात बढ़दी बढ़दी घणी होगी ना, फेर ले दान दे जा। कोई ना, करांगे हाथ बात, घर क्यां नै सारां नै कट्ठे करांगे। कर ले। कित जा था? बस घर कानी जाऊँ। कित जाके आ? अरे उरे ताऊ बदलू होर कै जाके आ। अच्छा। ठीक सै, बीमार था वो? ठीक ना, ठीक सै इब तो। चल ठीक है भाई, फेर मिलांगे कोई, हैं? ना ठीक है, मैं आ जा घर कानी, चालां, चाय पाणी पी ना, इब तो कोनी यार, एक बार भिवानी जाके आऊँ था। अच्छा, ठीक है भाई। ठीक। गेड़ा मारता रहा कर। ठीक है भाई। भाई, किसका डाका मार लिया? अक चोरी कर ल्याया? के कर दिया इब इसनै? बताओगा किमे? माँ, बात इसकी कोनी इबकाले, बात इस घर की है। के हो गया इब? जो कुछ इस घर में चाल रहा ना माँ, हमनै कोनी लागदा कि गाम राम हमनै बसण देगा। क्यों, के कर दिया इस घर में रहणियां नै? नू बता माँ, मैं ऊपर नै देख के चाल सकूं किते? तो नीचे नै गुद्दी करके चाल पड़ फेर, ऊपर नै ना लखा सकदा तो तेरे में कमी होगी, जित कोनी देखदा होगा तैं। सही है। भाई, पहले ना बुझावै, किमे बात सै खोल के बता। एक बात बता माँ, छोटा का ब्याह हो गया, इसकी घरआली खुल्ला सर नुए खड़ी है, शर्म आवै इसनै, इसका जेठ भी बैठ्या है, इसका सुसरा भी बैठ्या है। तो भाई, तेरी बहू की ढाळ अनपढ़ कोनी, पढ़ी लिखी सै, सिर फुल्ला चालो, चाहे गळ में दुपट्टा घेर के चालो, तेरे के दिक्कत सै इस बात की? के बात जी? माँ, पहले तो मैं इसकी आंख्यां में रड़क्या करदा, अर इब मेरी बहू भी रड़कण लागी। भाई, मैं ना रड़कण द्यूं, मैं बैठी हूँ इबे। भाई, मेरी बात सुन, चल मुंह तो ना ढको, फिर सिर पर पल्ला गेर सके है या? तो बाबू, सिर पर पल्ला गेरण तै के हो जाएगा? इज्जत तो आंख्यां में होया करे, और आंख्यां में मेरे है थारी खातर। के, सही बात है। के शर्म है तेरे खातर? पढ़ी लिखी हो के भी यो संस्कार है माँ इसके कि यो जेठ के सामने बोलै, सुसरे के सामने बोलै। चल बोलो, कोई बात कोनी, आजकल का समय बदलण लाग रहा है, लेकिन पल्ला यो तो सर पे होणा चाहिए। जेठ जी, किसे किताब में नू ना लिख राख्या अक बहू सिर पे पल्ला राखेगी, अक घूंघटे करेगी। किताब में यो भी कोनी लिख राख्या कि बहू पल्ला उघाड़ के चालेगी। तो नू कोन्या, थम बोले जाओगे और मैं थारी अनसुनी बातां नै कर दूंगी। वा तो मूर्ख सै और थम उनकी बातां का जवाब देण लाग रहे हो। आज ताईं मैं बोली सूं के माँ बाबू के आगे? मैं मूर्ख कोन्या जीजी, मूर्ख तो थम हो रहे हो, जो बिना बात की बातां नै भी सुणन लाग रहे हो। हाँ। और मैं तो बातां का विरोध करूंगी जो मन्नै गलत लागेंगी। भाई, मैं सुणूं कोन्या। एक बात बता, तड़कै नौकरी लाग जाएगी, कॉलेज में प्रोफेसर, घूंघट काढ के पढ़ाओगी के उड़ै बाळकां नै या? ठीक कह सै। बाहर की बात अलग होया करे देवर, घर की बात अलग होया करे। घर में इतनी सपोर्ट लेणी ठीक कोन्या। जीजी, घर में जाण पिछाण के माणस हैं सारे, बाहर तो बहुत भेड़िया हांडै हैं, फिर बाहर की बात अलग क्यूकर होगी? घर में भी भेड़िया पैदा हो जाया करे, अपणी सोच नै बदल ले। तो सोच तो थम बदलो ना, घर आले भेड़िए नै बदलो। ए बहू, क्यों बदलण में लाग रहे हो? रुक जा तू। कुलदीप भाई, के चल रहा है यो? के चल रहा है बाबू? थोड़ी कह दे ना बढ़िया। तम अपणी बात कहो ना, क्यां खातर सारे इकट्ठे करे थे? अक ये प्रचार सुणने थे थमने? बोले तो सारे ही हैं, पर इन्हें दिखै छोटी बहू है, क्योंकि नजर उन पे टिक रही है सारां की। चुप हो जा बेबे। के गलत बेबे तो चुपे थी थी। सोमबीर, बोल भाई। सुणन लाग रहा बाबू, कौन के के सोचै मेरे बारे में। जिस परिवार खातर मन्नै सब किमे करया, आड़ै तै लोगां पै कर्जा ठा ठा के इसताईं पढ़ाया लिखाया, इतना काबिल करया कि माँ तड़कै नौकरी लागेगा अर कदे जज, कदे किमे भी लाग जाओ, लेकिन इस घर का भला करेगा। लेकिन यो घरां बैठ के खाण लाग रहा है, इसकै गेल्यां एक बहू और आ रही है। पहलां इसका पेट पाल्या करदा बाबू, लेकिन इब मन्नै इसका ही पेट पालना पड़ रहा है। क्यों? मैं हूँ के इस घर में? बाबू, यो नू कहण लाग रहा है, यो मन्नै पाल्या अर मन्नै इसका पढ़ाई लिखाई का खर्चा ठाया। थम के मर रहे थे, अक मेरे माँ बाप कोनी थे? कुलदीप, डट जा भाई। स्याणी, मेरी बात सुण, मन्नै घर का माहौल देख लिया, जो चाहवै है ना, इन्नै वो काम कर दे, इन्नै होणा न्यारा ही, दिख गया मन्नै के ढंग। तमनै या बात तो कोनी देखी बाबू, इसनै के बोल्या है? भाई, मैं तेरी सुणूं हूँ। थारी खातर गलत बोल्या बाबू, यो छोटा हो के बड्डा आली बात करण लाग गया। क्यों, म्हारे तै बड्डा हो गया यो? तू बड्डा है कि मैं बड्डा हूँ भाई? बड्डा तो तू है। आज लग मन्नै बाबू के सामी कोनी बोल्या है, लेकिन तू पहली बार बोल्या है। अरे, मन्नै चाहिए, मैं अलग होणा चाहूँ माँ, मन्नै अलग कर दे। बाबू तो सांस का मरीज है, मन्नै कदे काम नहीं करण दिया। माँ बाबू तू घरां बैठ, लेकिन मैं जाऊंगा खेत में, मैं काम करूंगा, मैं ऑफिस में जाऊंगा, मैं काम करूंगा, घर का सेवा देवा जो भी कुछ है मैं करूंगा। लेकिन माँ, माँ तो जमा सुथरे कपड़े पहर के अपणा चमचमाने कर दिया करनी अर गाल मचा लिया करदी। माँ तो कदे अपणा आप माटी कोनी लागण दिया करदी। क्यों? मन्नै करणा है, मैं ही भुंडा हूँ, मन्नै गलत करया है। गलत तो सूं भाई मैं, मन्नै इस घर खातर सोची, मन्नै तेरी खातर सोची, मन्नै माँ बापू खातर सोची, गलत तो मैं ही हो गया। गलत तो मैं आपे हूँ, जो मन्नै इस घर में रहण की सोची, थारे बीच में रहण की सोची। अरे माँ, मन्नै या गलती करी है ना, तो मन्नै इस गलती का पश्चाताप करना है, मन्नै अलग कर दे बस। ओ भाई, घणा ना बोले, स्याणी एक काम कर, इनके भांडे दे, तो कर न्यारे। भांडे न को से, या कट्टा भर के ले आई रामायण थी। कर राखी है घर में। चार डोबरे ले रही सै, टेक लेगी, हो जाएगी न्यारी। के बांटूं बता, गेर ले नोहरे में ठा के नै। हाँ तो नोहर बता दियो माँ। नोहरे की जरूरत के है? तो? माँ, आड़े भी तो अलग-अलग कमरे हैं। क्या खातर? मैं मेरले चौक में रह लूंगी, या अपने में। ठीक सै, किधर है? नहीं आड़े। कोई बात ना बाबू। जाओ। दिखे हमने उससे नफरत कोन्या। हम तो सिर्फ समझावां, इन्हें कह दे काम कर लेंगे, कमा लेगा यो, बराबर का हो रहा है। मन्नै बेरा है, यो इसके पाछे शुरू तै लाग रहा है। ए जीजी, तेरे तो मैं रड़कू हूँ और किमे बात कोनी। मेरा कोई कोनी रड़कदा, और माँ बाबू तुम इसने सहारा लाग रहे ना, अच्छी बात कोन्या। कोई कोन सहारा है? कोई ना बात। इसने ना हराम का खाण की कमाई की आदत पड़ जाओगी। जामेगी ना, रोट करेगी, जिब तन्नै बेरा पड़ जाएगा, औलाद के चीज होया करे। बस करेगी। ठीक है, जड़ै भी राखण की कहोगे ना, मामे उड़ै रह लेंगे। तो जा ना तो फिर गेर ले ना उड़ै तूड़ी आला में भांडे। कोई बात कोनी। अरे की गाय वा है। लेकिन एक बात और सुन ले। के सुन ले? आज लग तो इस घर नै मैं चलांदा आया हूँ, और मेरे जांदे यो घर न्यारा न्यारा नहीं पाट्या ना, एक एक चीज नहीं बिकी। सोमबीर भाई, तन्नै 2 घंटे हो गए बक बक करदे आणी, मन्नै यो कर दिया, मन्नै पाल दिए, पोस दिए, हाँ, सब किमे कर दिया तन्नै। वो तू सामाला पहाड़ भी तन्नै बनवाया होगा। ना ना भाई, मैं इतना महान भी कोनी, अर ना भगवान, जो तू सामाला पहाड़ पैदा कर दूंगा। लेकिन मन्नै जो कुछ करया है ना, मैं नहीं मानता कि मन्नै कुछ करया है, लेकिन जो कुछ करेगा नहीं भागत है, तू करेगा। ओ भाई, और मेरे कहने की वजह है, तू अगर काम धंधा लाग जा ना, तो मेरी खातर फखर की बात है। अरे भाई, तू जा, हम भूखे मरांगे आड़े, तू ना दिया हमने रोटी। जाओ, कर लो बेटा काम। ले, कर लो थम काम। चलो जी। इनका तो या बात थी। ठीक सै, अपना न्यारा होके बसा लेंगे। दो भाई होंगे, न्यारे भी होंगे। या खुरडक थी ना कदो। हाँ, कोई दिक्कत कोनी। हो जान दे, दो भाई न्यारे भी होया करे। काजल, भूख लाग रही बेटी, रोटी बना ले ना। कई देर होगी, कालजा कटर कटर करे सै। कौन बना ले रोटी? तै बना ले बेटा, और कौन बनाओगी? हम्बे, मैं रोटी बनाऊंगी जब तू परांठे खावेगी? मन्नै तो मोमोज मंगा के खा लिए, अपनी बना लो और खा लो। तो वह क्यों, उन तै के पेट भरे सै बेटी? मेरा तो भर गया भरमा, मन्नै थारी दिक्कत कोनी। किसी बात करण लाग रही सै बेबे, और तो मैं करे आई काम, मान ले गरम गरम रोटी पो देगी और खा लूंगी। इसा के काम कर दिया तन्नै, सारा दिन यो पेट फुलाए पड़ी रह है। जे इतना हो रहा जणू तेरा लाग रहा हो आठवां, तू मांगे फुलके अड़े। आए, यो पेट बध जा तो के किसी के बस की बात सै? तो क्यों खाया करे इतना? कम खा लिया कर। कितना खा लिया? सवेरे एक चाय की कोप पी थी। रहण दे। टाइम हो रहा है बे। चाय की कोप पी थी, दिन में तो पांच बे टिक्कड़ पाड़े है। बना सै पहली। क्यों बनाऊं मैं? रोटी बनाने खातर आ रही हूँ, नौकरानी हूँ इस घर की? बना। अच्छा, मैं बना लूं। तो कौन बनाओगा? नू मत सोचिए बुढ़िया, मैं तेरे खातर परांठे तारूंगी और जब तू खावेगी। मैं कोन्या करूं काम, मेरे बाप ने काम करने खातर कोन्या पैदा कर रखी मैं। तो सिर फोड़न खातर कर रखी है? सिर फोड़न खातर नहीं, सिर पे बैठन खातर कर रखी हूँ। तो बेबे, मेरा तो इतना बड़ा सिर कोनी जो मैं तन्नै सिर के ऊपर बिठा ल्यूं। हो तो जागा तेरा बड्डा सिर, जुबान तो तेरी घणी ए चालण लागी है मेरे आगे। तो बोलूं भी ना के इबे? क्यों बोलेगी? के मैं लेके खा रही हूँ तेरा? घर में ब्याही आ रही हूँ। तो ये इतनी ऊंची ऊंची बोलने का क्या मतलब? मर्जी मेरी। के बात? ढीठ तेरे तो ऊपर कोन्या देखी मन्नै, इतनी कह दी फिर भी जाके ना रोटी नहीं बना रही। हाँ, हाँ, रोटी बनाऊंगी बेटी, और भी काम करूंगी। मन्नै तो ना बेरा था तेरे इतनी लंबी जबान सै। मैं तो उस दिन इतनी राजी हुई थी, मतलब कोई बात कोनी भाई, बहू तो मेरी तरह बोलो है। मेरे तो इससे भी लंबी जुबान है, देखनी है के? और हाथ भी लंबे लंबे है। ना बेबे, को मन्नै तेरी जुबान देखनी ना, और को तेरे हाथ देखने ना। आ तो जा। मेरे आगे आगे एक्टिंग तारे है, जणू मैं इनके आगे एक बारी बहू बनूंगी जो करवा थी, मम्मी जी, मम्मी जी करके इनके चारों तरफ हांडूंगी। मैं काम करूंगी जब ये काम करवावेंगे इस घर का। इतने बड्डे हैं तो अपने नौकरानी लगा लेंगे। मेरे तो काम कोनी हो थारे घर का, फिर कहूँ हूँ। के चल रहा आजकल? बहुत बढ़िया, फर्स्ट क्लास। जाया करे के उड़े? हाँ, चला जा। भाई साहब, राम राम। राम राम। राम राम अंकल जी। हाँ, किस तरह आने हुए? किस तरह याद आ गया आज? भाई, मैं ना नू कहूँ था, किते कोई काम धंधा तो लगवा दे यार भाई। काम? हाँ, काम पे। और तू? जिसने हराम का खाने की आदत पड़ी हो ना, वो काम नहीं करया करते। और काला पे धोला लिखवा ले, जिंदगी में कामयाब नहीं हो सकता तू। इसी तो कोई बात कोनी भाई। बात क्या तो कोनी? अरे तेरे भाई ने सारी उम्र खपा दी, कमा कमा के, खुआ के, और बड़ा पाल के, पोस के, पढ़ा के, लिखा के, इतना बड़ा कर दिया, और थमने उसको ठोकर मार के काढ दिया। डूब के मरण की बात सै, जो उसका पायां धो धो पीवै ना, तो भी उसका कर्जा कोनी उतरे, समझे? और फिर तू न्यू कह काम मेरे, मेरे कोनी, काम पूरा गाम में तन्ने किते भी ना मिले। और तेरा भाई एक बार इशारा कर लिकड़ग्या ने, लाइन लाग जाए काम की उसके। उसने तोड़ा कोनी, बेरा क्यों कोनी, वो काम कर सके है। मैं भी कर लूँगा भाई, जो काम किते लगाओगा ना उड़े। अरे तै 400 रुपये दिहाड़ी लेगा, 200 रुपया काम कोनी करे साबत दिन, तन्ने दिहाड़ी कौन देगा और कौन काम लगाओगा? हाँ, एक बात और, तेरे बाबू नाट जिए, तड़का काम पर नहीं आवे, वो बुढ़ा आदमी पे काम हो है। भाई, मेरा पापा तो ना तेरे ही काम पर लाग रहा था इतने साल तक, इब क्या हो गया ऐसा? भाई, उस पर काम कोनी होंदा, समझ गया? और मन्ने चाहिए काम, नाट जिए, उसने नहीं आओ तड़के, मन्ने आदमी और कर लिया। सोचे के ही वे। ठीक सै भाई। देवता बरगा आदमी था इसका भाई। और ऐसी लात मारी, रोवा था बेचारा मेरा आगे कि मेरी उसकी तो पुरानी उठ बैठ सै। न्यारा और कर दिया। कर दिया। और फिर वो के भूखा मरेगा? हाथ दे रखे भगवान ने, और हाथ चल रहे हैं उसके। बढ़िया आदमी। थोड़े दिन में देख लिए, इन तो बढ़िया नहीं बना के धर दे तो प्लाट में। ठीक सही, एक कमरा है, उसमें तो गुजारा कर रहा है बेचारा। पूरा के कर है, मन्ने सारा घर में टोह ली तू। पाणी लेके आऊंगी। वो अपने घर तो मोटर में पाणी भरया करदे, माँ ने तो मना कर दी और खुद गई मामा के, और पाणी दूसरी का तो भर के ले आऊंगी। कोई ना, भर ल्या तो जा। अच्छा, एक बात और थी। बाबू आया था। के कहा था? कुछ ना, वो कुलदीप घणा बीमार हो रहा है। के हो गया उसको भी? मन्ने ना बेरा के हो गया, और कि बन्नो भी छोह में होके गई रूस के। तू तन्ने पूछी तो होगी, के हो गया? मैं क्या खातर बूझे थी, पी राखी थी बाबू ने। आज ताई दारू कोनी पी, पीण लाग गया। कहूँ था ना, इस घर में टोटा पड़ जा ना, उस घर के सारे आदमी उल्टे सीधे चालण लग जा। अर मन्ने कही थी बाबू तै पहला या बात, लेकिन उस टाइम पर तो मान्या कोनी। ये वोटिंग कर भी कुछ ना कुछ हो जाएगा, उसका तो कौन जिम्मेवार होगा? भाषण ना देवे, जे इतना ही कालजा पाटे तो जा अगले धोरे। मेरे धोरे नू बोल्या, रोवे था, बेटी की पीसे सै तो दे दो, दिखा ल्यो उसने। तो तन्ने दे दिए होंगे फिर? मेरे कन कड़े रुपये थे, तमने मेरे तै नू कही थी, नशेड़ी ने 50,000 रुपये किसी और तै देने हैं। तो भागवान, वे अपने घर के थे, उनते तो दे सकै थी। मन्ने नू छेड़ने खातर कही थी, कोई और सामान लेना पड़ गया तो मैं ल्या दूंगा, उन खातर ना छेड़िए। ते किसा स्याणा बने है। तू आ जा, इसने छोड़ दे, इसने पाछे ले आइए, पानी ना जा, चलांगे परी। संभाल घर में तो जे बिना बूझी किसी तै कटोरी भी पकड़ा दूं ना, तो मेरे जी ने कलह कर दे हैं। 50,000 रुपये क्यूकर काढ़ के दे देती? बस कर इब, इब संभाल ले उसने जाके। आ जाओ। चल। कुलदीप, बेटा रोवे ना, हो जाएगा आराम। और मैं भाई धोरे गया था, आंदा होगा वो। के बात? दिक्कत? भाई, ठीक सै तू? सोमबीर, संभाल ले भाई ने। के हो गया बाबू इसका? बीमार पड़ा है यो कई दिन तक। मैं बहू धोरे गया था, बताई कोनी तेरे ती। सोमबीर, भाई मैं सारा गाम में हांड आया, हर आगे हाथ पसारे, लेकिन किसी ने किमे रुपया कोनी दिया। ये भाई तेरे हाथ में है, अपने भाई ने बचावेगा के मारेगा? बाबू किसी बात कर रहा है? मेरा भाई है यो, के बात होगी, एक दो गलती कर दी तो इसने। मैं तो इसका अक्कल लगाना चाहूँ था, ताकि यो कमाण लाग जा और इस काबिल हो जा कि मेरी जरूरत ना पड़े इसने। भाई गलती इसने कोनी, गलती हमने भी करी है, इसका साथ दिया हमने। भाई, मन्ने माफ कर दे, मेरे तै गलती होगी। भाई, किसी बात करे है? भाई भाई तै के दूर हो सके है? खून तो अपने रगां में एक के दौड़न लग रहा है। अरे, मेरे अक्ल लागी, मन्ने ठीक होण दे, चाहे मन्ने दिहाड़ी मजदूरी करनी पड़ी हो, मैं सारा काम करूंगा भाई। कोई ना। चल बाबू। समझ में आ गई, और के चाहिए। और माँ तै बात हुई थी मेरी, माँ काल आ जाओगी। और रही बात काजल की, उसकी टेंशन ना लिए, गई तो गई, वो भी तो अपना घर तै नू ही पाँव ठा के आ रही थी की। कोई ना। देवर का सुथरी ढाल ब्याह करेंगे, बस तुम ठीक हो जाओ तावली। सोमबीर, चल, चल भाई, भाई ने। हाँ, आ जा भाई, चल। राम राम जी। तो या स्टोरी देख ली, कैसी लगी कमेंट करके ज़रूर बताइयो। स्टोरी के माध्यम से सिर्फ यो समझाने की कोशिश कर रहे हैं जी, एक परिवार में अगर दो बेटे हो जां तो दोनों ने बराबर दर्जा दिया करो जी। अगर बड़ा बेटा कमावै, छोटा नहीं कमाता, तो उसने भी माँ बाप ने शिक्षा देणी चाहिए, भाई तू भी कमा, बराबर का हो रहा है। अर माँ बाप जितने सहारेंगे बालकां ने, उतने बालक बर्बाद हो जावेंगे। जिस ढाल यो होण लाग रहा है, स्टोरी में थारे समझ में आ गया होगा। तो जी आप अपने परिवार ने भी सुधार ल्यो। इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।